अरे लैरा का के तीनों बहिनिया। सुना छा? अरे लैरा का के तीनों बहिनिया, तीनों के तीनों छिनार रे। लैरा का के तीनों बहिनिया, तीनों के तीनों छिनार रे। हे हे। बोला हे। तोर है एगो बोले लाबै। हाँ, तोरा बोले छो, बोलो तो। हमहूँ सुनई। हाँ। सुनाबो। अरहर का तीन पत्ता, अरहर का तीन पत्ता, तीनों छितराय है, तीनों छितराय है। बोलो। आ गीतगारनी के एक दू तीन, सुनै छो? हाँ। आ गीतगारनी के तीन बहिनी आ तीनों रंडी। अरे जाऊंगा फिरे भूत लई लई गोबर ढेरिए में, गोबर ढेरिए में। बरतिया के बहिनी रे भी लई भूसा करिए में, बरतिया के बहिनी रे भी लई भूसा करिए। अब आवा की बोलो, बोला तो। हे हे, देखो, इसके आओ सनम जाओ सनम घटे वाला नहीं है, बुझलो ने? हाँ। अरे लड़की लड़का गठबंधन करो, बैठावो, टाइम से शादी होइल दो। एक लड़की बैठा अगल से भी करते जी में। ए यमक पल्ला नहीं ना नचो पान नान के। लड़का लड़की गठबंधन कीजिए ना जी। ए बेल रहिए तो ऊंचा की गा। हाँ, नहीं बैठा छे, बैठे तो दोनों के एक ठियोनी। ए हे, तोरा खानदान में एगो अंग्रेजी कैसे जन्म गेलो? ए पढ़ाई बड़ा दूर गेल छे पढ़े ले, ओहि के लिए बोले छे ओना। ओइ लंदन में पढ़लक? हाँ। तबन केना निकली गेले आब मारे दंदन। मैं नहीं जानती है ना शादी विवाह का रिवाज, रीति रिवाज, इसलिए मैं कुछ नहीं जानती हूँ शादी के बारे में। अब हो तो जानतो। कैसे होता है शादी दी? उठ जाओ। अरे लड़का लड़की को गठबंधन कीजिए ना जी। सिंदूर मंगाइए, थाली मंगाइए, गल सिंदूर कीजिए, इसका स्वागत कीजिए। चलो आ गेल। हाँ, गठबंधन करो। एगो तो गेली से जैथा रे। हेलो हेलो। हर सोने के थाली में हरे हरे पनमा है, सोने के थाली में हरे हरे पनमा है। ई चुमबल चललन सासु अपन है, चुमबल चललन सासु अपन है। जितने चुमाया सासू उतने आशीष है, जितने चुमाया सासू उतने आशीष है। ई जिबिया ही दुल्हा दुल्हन लाख बरिस है, जिबिया ही दुल्हा दुल्हन लाख बरिस है। सोने के थाली में हर हर पनमा है, ई सोने के थाली में हर हर पनमा है। ए चुमबल चललन ससु अपन है, ई चुमबल चललन। लाली ओ हरल लाली बहरन, लाली घूट तनी घर से बाहर हुई, चुमबैला चलल ददिया सास। लालियो हरल लाली बहरन, लाली घूट तनी घर से बाहर हुई, चुमबैला चलल ददिया सास। ए हो। की करे छो? लगा गाल से तो पीछू सके छे। ऐसे किया हमे के छो, जे भी आबै छै सरकारी बाथरूम से आबै छै, फ्री चलि जाइ छै, यानी कि सब मारै छै हमरा। या। आ, आगि लेली से कहै छ? सेक लेलिए। ए पंडित जी, कहाँ छौ? जल्दी करो, तेजी। अरे, सेक लेलिए, हमर दर्द चलि गेलै। चल गेले रे। पंडित जी कहाँ और छौ? करै छौ? पंडित जी कहाँ छौ? बियाह शादी नहीं करे? अरे, बबना के बड़ा प्रॉब्लम छै, बुझलो ने? या। सब काम हमे करबा। ठीके छै, तब करो। चलिए, लोटा में जल मंगाइए जजमान। हाँ, लोटा में जल मंगाइए जजमान, जल लाओ। लोटा में मंगाइए जल, उसके बाद अगर टेंगे टेंगे ए बाबा, पंडित जी है तो पंडित जी से गप कर। ए देखो। तेजी में करो, तेजी में। हमें रेडीमेड पंडित जी नहीं भेले, ओरिजिनल पंडित जी भेले। ओरिजिनल पंडित जी। हाँ। ठीक है, आप बियाह करा दीजिए। अरे, लोटा में जल मंगाइए। गई है नानने के लिए। चलिए, बोलिए, हाथ आगे कीजिए। अरे नहीं, लबाबा नहीं जी, कम से कम मुड़ियो लाइए ना जी। लावा वो भी आ रहे। हेलो। चलिए, मंत्र बोलिए जजमान, ओम। बाभन बैठल छै कैसल गरुरी जैसा, बाभन बैठल छै कैसल गरुरी जैसा, बाभन आँखो जे लागे पियाज जैसा, बाभन आँखो जे लागे पियाज जैसा, बाभन बैठल छै कैसल गरुरी जैसा, बाभन बैठल छै कैसल गरुरी जैसा, बाभन आँखो जे लागे पियाज। अरे, बियाह शादी ना होता, हम चल। ए इने सुनो, ए बाबा, हे हो, हे हो, ए गुराउन के भागिस। नहीं नहीं, हमें कचिया। बोलो। मतलब बभना कोई इज्जत नहीं है की? तोरा इज्जत तो कोनो नहीं करे छौ। हाँ? किया नहीं करे छौ इज्जत तोरा? गाड़ी जो तू फालतू देबो, हम शादी ब्याह नहीं करबो, हम उल्टे घूम के चल जेबो। बाबा, बीत छिए। बीच छियै। हाँ। बीच छै कते सुंदर सुंदर गीत मंगल गाबो। हाँ, ठीक है बानी, तेरे बढ़िया से कहो। चलिए, मत बोलिए जजमान, ओम पवित्र सर्व सबाईजा। अरे बबना के बहू है। हरि हरि। अरे साड़ी लरुसली बबना के बहू है, अरे साड़ी लरुसली बबना गेल मैदान, सब रस लीला जजमा, बबना गेल मैदान, सब रस लील जजमा, बबना के बहू है, अकेला बगनी लरुसली, बबना के बहू है, अकेला बगनी लरुसली, बबना गेल मैदान, सब रस लेल जजमा, बबना गेल मैदान, सब ए, बंद कर, वो शादी ब्याह नहीं होते। नहीं नहीं, हिन्ना सुनो, दुनिया के सुंदर तो ही चिकनी छो। हम्मा। बबना के बहू है केला बैगनी ने रुसली। हाँ, तब? हैं? बबना गेल मैदान, सब रस लेल जजमर। मने बबना गेले मैदान, सब रस लेलकै जजमान। ताबा की? बबना के देह में पानि भए गेलै की? हाँ, होइल तो बाबा, बबनिया भागा हो काहे, बताबा। देखो, सुंदर सुंदर अगर गीत मंगल नहीं गए, लड़का के लेके चल जेबा छोड़ के। बियाह होइल देबो कि नहीं, बोलो? बाबा, बीच को तनीटा गाड़ी लागबे करता। गाड़ी, हमें कोनो गाड़ी सुनै वाला छियै? जरा बेत पर। वेद पढ़ो। अरे, लड़की के पार्टी पकड़ो। अरे तारा गाछी बोले लगाना कान लागल बाबा। तने भूख दीपे भारत खंडे आर्जा वर्ते गतो पिमा सबाई जा विष्णुर विष्णुर हरि हरि मताब छिटो। अरे तारा गाछी लावाना कान लागल बाभाना, तारा गाछी लावाना कान लागल बाबाना, अरे चुप रह रे बाबाना, किनी देव लाबाना, अरे बहिन बेच रे बाबाना, किनी देव लाबाना, अरे मौसी बेच रे बाबाना, किनी देव लाबाना, अरे बहू बेच रे बाबाना, मुँह लगै छौ तो। अरे बंद कर। नहीं नहीं, बहिन बेच रे बाबा ना, किन देव ओकरास नहीं होले भैया। बहू बेच रे बबना, किनी देबो लबना। अच्छा, हिन्ना सुनो। बोला। हम्मे जे बहू बेच लेबै, हमरा लगा तू रात में ए रहबो। हमरा है कि ना हो, हाँ? तू एहन गाड़ी किया दे छो? बाबा, गोसैलास पार ना लगता तो रख है से बीत छिकै। बीत छकै नहीं, जे बीत लागे छै शादी में उ गीत गाबो। ठीक है, सिंदूर दान करें। लड़की पार्टी पकड़िए। चलिए, सिंदूर दूल्हे राजा हाथ में लीजिए, खड़े हो जाइए। सिंदूर दुल्हा लिहलन हाथ पान सुपारी के साथ। सिंदूर बोलिए दुल्हा ओम मंगलम लिहलन हाथ भगवान विष्णु, ओम मंगलम गुरुवे ध्वज, ओम मंगलाय सुपारी पुंडरीकाक्ष, के साथ। ओम मंगलाय तनुहरि। सीता उगारी लिहो मांग कुमारी कन्या हरि हरि बोल। बोलिए शंकर भगवान की जय। चलिए हो गया। चलिए दुल्हा राजा, एक 2025 में जो आएंगे वो मंत्र बोल दीजिए एक बार। पहले इसको उठाइए, हाथ पकड़ के बोलिए, उठिए हे प्रिय, मैं आपको जीवन भर के लिए जीवन संगनी बनाया। हाथ पकड़ के उठाइए। उठिए हे प्रिय, मैं जीवन भर के लिए तुम्हें जीवन संगिनी बनाया। चलिए ठीक है दुल्हा राजा, आप फिर से बैठ जाइए। और दुल्हन जी आप बोलिए, उठिए हे पतिदेव, मैं आपकी सेवा आपकी चरणों में रहकर जिंदगी भर करूंगी। हाथ पकड़ के बोलिए और उठाइए। उठिए हे पतिदेव, मैं आपकी सेवा आपके चरणों में रह के करूंगी। चलिए एक छोटा सा 2025 में आने वाले मंत्र बोल दीजिए एक बार। बोलिए दुल्हन राजा, आप बोलिए, बोलिए। सरकाई लोग खटिया जारा लगे। ये कौन सा मंत्र है पंडित जी? शर्माइए नहीं, 2025 में आने वाले छोटा सा मंत्र है। बोलिए। क्या बोलना ही पड़ेगा? बोलना है पर, नहीं तो शादी टूट जाएगा। फक तू क्या हो करे? हाँ, सरकाई लोग खटिया जारा लगे। सरकायलो खटिया जरा लगे। और दुल्हन जी आप बोलिए, जारे में बर्मा प्यारा लगे। अरे है कौन चीज? अरे शर्माइए नहीं, बोलिए, ये मंत्र है मंत्र। तू क्या हो करे छो? अरे फटाक से बोलिए ना। जारे में बलमा प्यारा लगे। बच्चा सब ताली जाओ, ताली जाओ, ताली जाओ, ताली जाओ। अब इसके शादी में कभी कोई तरह का त्रुटि, दिक्कत, झगड़ा, लड़ाई कभी कुछ नहीं होगा, नहीं तलाक होगा। चलिए मालिक कौन चला गया, इसको विदाई कीजिए धूमधाम के साथ। मालिक, हाँ आइए। शोर सबासी नहीं ना आगू अब। हाँ। जीजा जी, हम जूता आपका चुराना चाहते हैं। के इधर सुनो, अरे जूता कह के चुराते हैं? हो जिनके आगे जी, हो जिनके पीछे जी, हो मेरे जी। हम आपसे बात ही नहीं कर रहे हैं, हम जीजा जी से बात कर रहे हैं। जीजू प्लीज अपना जूता खोल दीजिए ना। हे हे। जूता लेकर क्या कीजिएगा? अरे दे दीजिए ना आप। आगे। राजा महाराजा का पुत्र है, ये जूता में क्या लगा है? उसमें पैखाना, गौर से देखिए, पैखाना है। अच्छा इधर सुनिए ना। अरे इसको दे दीजिए, भूख लगेगी वही पैखाना चाट देखिए चाट। आगे दुर्गा पूजा है, आप जहां जहां घूमना चाहेंगे हम घुमाएंगे। जूता लेकर क्या कीजिएगा? नहीं, मेरे को जूते के बदले दक्षिणा चाहिए। दक्षिणा ए होई गोल गोल बात। चलिए पैसा दे दीजिए कुछ। साली है तो देना ही पड़ेगा। हाँ, साली है तो ताली कहाँ है बताइए? ताली लो, ताली लो, ताली लो, ताली लो। रखिए। जीजा जी इतना में क्या होगा? कंजूस जीजा जी। इसी को कहते हैं बलम्मा के बलम। अरे कुछ और दे करके साली से छुटकारा लेके चलिए। आपको गाड़ी लगा हुआ है, विदाई कर देते हैं धूमधाम के साथ। चलिए। ए जीजा जी, एक बात बोले? बोलिए, क्या बोलना चाहते हैं? अगर आप और दक्षिणा नहीं देना चाहते हैं ना, इसके बदले अपने छोटे भाई को दे दीजिए। ए जी, मैं कैसी लग रही हूँ? ले लो छोटे भाई को। सुनो, अरे सिपाही। अरे 10 रुपया निकाल, मैं तेरे वास्ते नाची रे। ये पगलवा भाई क्यों नहीं, मेरे को स्मार्ट भाई चाहिए, समझे? अब लगता है सब कुछ खोलना पड़ेगा। वहाँ पे है ना स्मार्ट भाई, उसको चाहिए। वो वाला, व्हाइट शर्ट वाला, उसको दीजिएगा। ओ, ये वाला चाहिए? चलिए, ठीक है। सिपाही, देखो, सूर्य उदय होने से पहले जी मालिक, शादी हो चुका है, इसको विदाई कीजिए धूमधाम के साथ चमेली का। हाँ, बेटी चमेली की। आ चलही के हो बेरिया हो पिताजी, आहो करियई हो पर नमवे हो पिताजी, आहो करियई हो पर नमवे हो पिताजी, हो मन से होया शीशा बेटी के बियबान। मानसाया शीशा के बेटी के आ तो हरा के दिलियों के दुलरी। ए मानसा तया शीशा के बेटी के रखिए बेटी के कुलाबा के ता अलगिए ना। एक आवश्यक सूचना है मेला कमेटी के लिए, डायनमो का तेल खत्म होने वाला है, इसलिए मेला कमेटी के सदस्य से मेरा अनुरोध है, आप तेल लेकर डायनमो के पास पहुंचे, क्योंकि लाइट बंद हो सकता है, ऐसा सूचना हमें मिला है। बिल्कुल तेल नहीं है। एक आवश्यक सूचना है मेला कमेटी के सदस्य के लिए, आप डायनमो के पास पहुंचे तेल लेकर, क्योंकि तेल कुछ मिनटों के बाद खत्म हो जाएगा और बिल्कुल अंधेरा हो जाएगा। आगे गले गले मिलबे के दीदी के, आगे आज के रखे दिन बहनिया, आगे आज के रखे दिन मोगे दीदी के, आगे गल गल के मिलबे छोट की बहनी से। ए जाही के रगे दीदी बेरिया चमेली के, हे गाल गाल के मिलबे बहनियों, हे गाल गाल के मिलबे के बहिन, हे मिलबे बहिन के गले से न के गले न के। पिताजी। ऐसा नहीं हो सकता। पिताजी। बोलो बेटी चमेली। अब तो मैं ससुराल चली जाऊंगी ना। ससुराल जा रही है, पिता के तरफ से शुभ शुभ विदाई है, लेकिन संडाली से मिलन नहीं कर सकती। पिताजी, यह हमारी बेटी नहीं। अब तो मैं आपके महल से भी दूर चली जाऊंगी, दीदी से तो मुलाकात भी ना होंगी। ऐसा नहीं हो अब सकता। तो गले तो मिलने दीजिए। अभी भी चंपा से कहो पिता के नाम से पूजा करेंगे, लेकिन ऐसा नहीं। जाओ बेटी, विदाई है, लेकिन चंपा से मिलन नहीं होने दूंगा। पिताजी, बहुत